कुशवाहा जानकारी सेवा है समिति के कि प्रांगण कुशवाहा में सेवा सभा समिति कक्ष के का अंदर स्थापना वहाँ दिवस प्रतिभावान बच्चों के एवं कमी नहीं है। प्रतिभा वहाँ सम्मान प्रतिभावान समारोह बच्चा का बहुत सा लड़का आयोजन लड़की है, किया ओकरा गया है। सम्मानित कैल जीते। जैसा और कि अंदर मुझे के ज्ञात थी है ना कि शायद उनका भी देखेबो। कुशवाहा सेवा एकरा में समिति का मैट्रिक में स्थापना 85 और 90% इंटर में जो नंबर लेती ना ने, उनके पुरस्कृत कैल जीते। यानी 2019 प्रतिभावान में बच्चों से खचाखच हॉलवा भरल है, वही हम जा रही हो। वैद्य के साथ मिल गए राजेश जी अपन बेटी के साथ गेटे पर स्वागत में तैयार रहलखुन। एने बाल बुतरू भी कुशवाहा दर्पण देखा रहल। भीड़ तो भरल है, देखो पूरा पीछे से आगे से भी देखे वो अभी। एक बाद अपन फ्लोवर्स के साथ फोटो तो खिंचवेला के बाद आगे बढ़लियो मंच के तरफ। मंच के आगे जाके विराजमान होलियो। इतनी में आगल को राजेश जी दैनिक जागरण वाले, उनसे भी भेंट मुलाकात कैलियो। मंच पर विराजमान हो देखो सामाजिक कार्यकर्ता और निशिकांत सिन्हा आन बान शान युवा दिलों के धड़कन, उनका साथ ढेर सा आल अतिथि एक बार बहुत प्रतिभावान सब मेढक मंच पर विराजमान मेढकों की हथिन। रेस हुई, मेढक। महिला दीर्घा देखो खचाखच भरल है और जी हमारे फ्लोवर सखी सब हाथ हिला के हाय हेलो कर रही है। इधर भी देखो जे भी आगत अतिथि हखी सब बैठल हथिन अपन अपन सीट पर और जिनका पुरस्कृत कैल जीते मैट्रिक और इंटर के बुतरुअन के वो सब भी पीछे बैठ के कार्यक्रम के आनंद ले रहलथिन है। पूरा खचाखच हॉल भरल हले, पूरा जिला भर से आदमी ने एलखिन हल यहाँ देखे ले। इन्हें देखो अरुण मौर्य भी चहलकदमी कर रहा। एक बाद समाज के विकास के लिए निस्वार्थ भाव से काम करे वाला लोग के सबके फूल माला गुलदस्ता शॉल दे करके सम्मानित कैल गेलै। ई दौरान शिवनंदन जी उर्फ बोर्ड साहब के बेस्ट मेंबर के अवार्ड से पुरस्कृत कैल गेलै। कार्यक्रम के प्रायोजक सबके फूल माला और शॉल गुलदस्ता देकर के सम्मानित कैला के बाद मुख्य अतिथि निशिकांत सिन्हा के संबोधन होले। की तैयारी करता है और जिसका सिलेक्शन होता है वो भी कोई 18 घंटा नहीं पढ़ता है, वो भी 8 घंटा ही पढ़ने का काम करता है। पर दोनों में फर्क ये है, जो 8 घंटा बैंक की नौकरी करने वाला पढ़ता है वो 8 घंटा पढ़ने के बाद वो अपने भविष्य के बारे में नहीं सोचता है और जो यूपीएससी, जो आईएएस, आईपीएस की तैयारी करता है वो 8 घंटा पढ़ने के बाद बाकी का जो उसका 16 घंटा पढ़ता है वो आईएएस अपने आप को फील करता है कि मैं आईएएस हूँ, मैं आईपीएस। एक फर्क है अपने नजरिया में। वो ऐसा नहीं है कि 18 घंटा पढ़ता है, वो भी 8 घंटा ही पढ़ता है, लेकिन वो जो खुद को पहले से फील करना शुरू करता है और उस तरह से उसका रिएक्शन चालू होना शुरू होता है और उसका will power बढ़ना शुरू होता है, उसका कॉन्फिडेंस बढ़ना शुरू होता है। आप कितना भी कुछ भी कर लो, अगर आपके पास कॉन्फिडेंस खुद के ऊपर नहीं है तो दुनिया की कोई भी ताकत या कोई भी इंसान, कोई भी गुरु, कोई भी व्यक्ति, कोई भी माँ बाप आपको सफल नहीं बना सकता। ये आप गांठ बनकर सीखिए। संगम वर्मा जी के प्रयास से बीच में समय निकाल के भोजन कर ले लियो। भोजन वोजन करके अब घर जीबे, कार्यक्रम भी लास्टे हो गया। सबसे लास्ट में, लेकिन तू ही फैलो भैया। हम बतले देख तो रही हो, तोरा फुर्सत ना है कुछ तू आबो, लेकिन तू सबके देखाबो, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद धन्यवाद। आपको। अंत में मैट्रिक और इंटर के प्रतिभावान लड़का लड़किन के मुख्य अतिथि निशिकांत सिन्हा और आगत अतिथि जे भी अलखी सबके द्वारा सम्मानित कैल गेलै। एने देखो अरुण मौर्य के बुतरू के चहल।